रघुनाथ। फेरे अनादि पाँच, दुख पड़िया वे दूर नहीं। जल डूबंती जाज रमता तारी रामदेव। आप सिधाया एकला तो कोई न संग में साथ। बन में धूणी तापता गुरु मिलिया बालीनाथ। बढ़िया रमता रामदे तो मन में कियो विचार। भैरव के वे कारण या दुख पावे संसार। भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, वो रहे संत को संत। बोलो भक्त भगवान की, गुसाई जी महाराज की, डाली बाई की। अरे महेंद्र, चाय पीबो करके पी। अमरकोट सोढा करे तो कन्या जनमिये। अजमल घर सुत रामदे तो लिख्या विधाता लेख। दलपत जी की धीवड़ी अर मेदल दे नाम। चंदन मृग मृग लोचनी तो रुकमण के उणियार। ब्यावलो भागीरथी तो गावे वेद पुराण। परणे बाई नेतल दे वण यश गावे नर नार। बोलो झोलक अवतार की। भगवान के कृष्ण भगवान को अवतार उंडो काश्मीर में अजमाल जी के घरे रामदेव जी नाम को विख्यात हुयो। और रुक्मणी रो अवतार अमरकोट सोढा रे घरे दलपत सिंह जी नाम सोढा राजपूत बारे घरे के नेतलदे जी नाम को विख्यात हुयो। नेतलदे जी के जन्म पगां ऊं पांगळा। तो ज्यों के रात बढ़ंता दिन बढ़े, बढ़त बढ़त बढ़ जाए। ब्याव होगी है वे बेटे। दलपत सिंह जी सोढा विप्रां ने बुला परा के बाई रो आछे घरे रो रिश्तो करणो। तो विप्र के फिरिया चारों खूंट देश चारों फिर आया। हाथ लेवी वरमाळ मोड़ कर पाछा आया। म्हाने वर लादो नहीं, सुणो हमारी बात। और गांव तुम्हारो छोड़ दां ठाकर साहब, उठ जावां परभात। हाँ सा, ये ठाकर साहब की कन्या जोड़ वर म्हाने मिलियो। बेटे हमने नेतलदे जी आप श्री मुख से उच्चारण करियो। विप्रां ने कियो, आप कठी फिरता मत फिरो। म्हारा जो परमात्मा लेख लिखिया है, जका उंडू काश्मीर में अजमाल जी के कंवर रामदेव जी के बहु म्हारा जका लेख लिखियोड़ा है। बोलो भक्त भगवान की। तो कायदा कानी दलपत सिंह जी सोढा सोने रूपा नारायण मढ़ाए परो। काई जोशी जी हाथ में देवे, काई जोशी जी नारायण ले परो रुणिचे देवे, काई बातां। ए सोने रूपे रो जी नारायण मढ़ायो। अरे जोशी जी रे हाथ दिरायो जी। अरे सोने रो मारे मड़ायो। ए जोशी जी रे हाथ दिरायो जी। घणी घणी खमा रे कंवर जयमाल रा। ओ बापजी रो पार नहीं पायो जी। ए अंदाता रो पार ना पायो जी। ओ घणी घणी खमा रे कंवर जयमाल रा। ए भाव राखे जारे, ए भेळो बाबो रामदेव। ओ प्रेम राखे रे जारे भेळो बाबो रामदेव। ए पापी नुगरा हूँ आगो रे जी। ओ पापी नुगरा सूं अळगो रे जी। घणी घणी खमा रे कंवर जयमाल रा। ओ बापजी रो पार कोनी पायो जी। ओ अंदाता रो पार ना पायो जी। हाँ, घणी घणी खमा रे कंवर जयमाल रा। ए मारवाड़ जावे बाबा, मारवाड़ जावे। हाँ, हरियाणा पंजाब मनावे जी। ए सारी गुजरात मनावे जी। ओ घणी घणी खमा रे कंवर जयमाल रा। ए बापजी रो पार ना पायो जी। ओ अंदाता रो पार कोनी पायो जी। घणी घणी खमा रे कंवर सारी ने। अजमल खां अवतार की, डाली बाई की। भगवान श्री रामदेव जी महाराज अमरकोट रुके, दलपत सिंह सोढा जोशी जी ने नारियल दियो, जोशी जी नारियल ले परो आ रुणिचे पूग्या है बठे अगला ही तंवर भेळा होयोड़ा बैठा है, जाजमा ढालोड़ी, अमला री डोढी मनवारा हुवे। पर 50-60 वर्ष नीचे कोई आदमी दिसे नहीं है। पूछे जोशी किसो गांव है, काई नाम है, कठों आयो, आगे दूर जा रियो है। जोशी जी देखियो, 50-60 वर्ष बैठा है, एक आदमी छोटो दिसे, बच्चो दिसे कोनी। बैठा भगवान श्री रामदेव जी महाराज के टोकड़िया चाटण वास्ते केवड़ा। आ भगवान यूं कहे, बन मूं आवता देखिया है। आ भगवान को रूप देखता पण जोशी चकित हो गयो। के वा भगवान ने रूप दियो तो है। जोशी कियो, मैं अमरकोट हूँ आयो हूँ। आ दलपत सिंह सोढा आपरे कंवर जका रामदेव जी के बार नाम पर नारियल ले परो आयो हूँ। तो तंवरा बड़ी खुशी मनाई है, धिन घड़ी धिन भाग, आज घर बैठा ही भगवान को नारियल आयो है। तो रुणिचे नगरी में गए, बड़ी खुशी चाहिए, मंगलाचरण हुयो है, बधाइयां हुई है, बोलो अजमल खां अवतार की। रुणिचे रे मांयने बड़ो के आनंद उत्साह हुयो है, घर घर बधावणा हुया है, मंगलाचरण हुया है। भगवान श्री रामदेव जी महाराज घर बैठा नारियल आयो है। ज्यों ही भगवान ने नारियल झुलायो है, परमात्मा नारियल ले परो आ घर में प्रवेश हुया है, तो माता मैणादे जी हमें देखियो, तो माता मैणादे जी मोळा मोळा बैठा। भगवान पूछ्यो कि हंसा नाच बोलो, कर बिना बैठे। भगवान माता मैणादे जी देख परा के माता, आज रुणिचे नगरी में बड़ी खुशी छा रही है, मंगलाचरण हो रही है, बधाइयां बंट रही है, और आप इतना मोळा क्यों हो, आप उदास क्यों हो? तो भगवान श्री रामदेव जी महाराज ने माता मैणादे जी कियो, हे बेटा, थार बड़ा बहन है सुगणा बाई, आ सुगणा बाई ने परणाया ने 12 वर्ष बीत्या है। आ गांव रा रूंखड़ा पाछा दिखाया कोनी। और आज थारो ब्याह मंडियो, थारे ब्याह में सुगणा नहीं आई ना, फेर आणे रो कोई दिन नहीं। भगवान रे बड़ा बाबा धनसुख जी बांरी लड़कियां आई लाछा, ओ सुगणा। भगवान की सागण बहनां नहीं थी। तो सुगणा बाई तो पुंगलगढ़ पड़िया रा बणोड़ा और लाछा बाई जैसलमेर भाटिया रा बणोड़ा। तो पुंगलगढ़ रा पड़िया सुगणा बाई ने परणीजण आया। तो रामदेव जी महाराज विचार विचार देख्यो। रामदेव जी महाराज मेघवाणां हाथी खावे पीवे, अब कांवड़िया हाथी रेवे, महाराज जम्मा जागण लगावे। और पुंगलगढ़ रा पड़िया सुगणा बाई ने परणीजण विचार करियो, आपां तो गलत काम हो गयो। उल्टी जगह आई है, वो तो कांवड़ियो है, आपां गढ़पतिया सिरदार हां। और आपां रो काम गलत हो गयो, आपां आंरी कन्या ने परणीज गया। और आने सुबह तो सीख बजाया ले परा हम जवाब दे दूं। तो अमरकोट रा पुंगलगढ़ रा पड़ियार केवे परणीज परा सुगणा बाई ने, ए बा जवाब दे दीजो, थे थारे मैं, थारे मारे संस्कार इतो ही हो, तो थारी कन्या ने मैं परणीज गया। अब ना थारे मारे आणो, ना थारे मैं आवां। तो यूं कर बा सुगणा बाई ने कह्या, ले परा गया परा, 12 वर्ष बीत गया है, पाछा गांव रा लोग दिखाया कोनी। भगवान माता मैणा देवी ने कियो, ए माता, आप क्यों उदास हो? भगवान कियो, देख बेटा, थारा बेन सुगणा बाई ने परणाया ने 12 वर्ष बीत्या, पाछा गांव रा नोखड़ा दिखाया कोनी। और आज थारे ब्याह में सुगणा नहीं आई तो फेर आणे रो कोई दिन नहीं। अन कोई बेंते आदमी आप फिर के सुगणा ने संदेशो कर दियो, सुगणा थारे बीरे रो ब्याह मंडियो। सुगणा बाई ने पतो चाल जावे के रामदेव जी महाराज रो ब्याह मंडियो है। तो सुगणा बाई केवे, मेल ऊपर चढ़ जावे, रुणिचा में बारी खोल लेवे। अर भगवान रामदेव जी महाराज ने हेलो देवे, हे बीरा, आज थारे ब्याह में तो मने नहीं ले जाई, फेर ले जाणे रो कोई दिन नहीं। तो कांई ना कांई सुगणा बाई भगवान ने हेलो देवे, एक प्रार्थना करे, कांई अर्जी करे, कांई अपनी राम सभा सुणे। अरे, हम ही आज लाभ। अनाज तो नहीं बोले। सुगणा बाई भगवान राम जी ने अर्जी करे, हेलो देवे। अरे बीरा राम रे। बूढ़ा माय रे बाप। ए भाईया, बूढ़ा माय रे बाप। अळगो लिखने ओ लिखावियो रे। ओ अळगो लिखने लिखावियो रे जोशी। ए खायो नहीं काळो नाग। ए जोशी वीरा। वीरा मारा राम दे रे वीरा, ए करणी बन आय। हाँ, अळगो सासरो रे मन में मात मिलण रो ताव। ओ एक करवीर बताई दे रे मने पीवरिये रा रूख। हाँ, एक करवीर बताई दे रे मने पीवरिये रा रूख। ए भाई ने पीवरिये रा रूख। हाँ, कुण जाणे कदे होवेसी रे, कुण जाणे कदे होवेसी रे। ए तेरे रोणीचे ढूक वीरा मारा राम दे रे वीरा। हाँ, कर लेवण आई अळगो सासरो रे मन में माता मिलण रो ताव। ए ओ सुगना बेन री रे वीरा, पन्नालाल बसे जाय। हाँ, ओळू सुगना बेन री रे वीरा, पन्नालाल बसे जाय। ए बाबा थारा पन्नालाल बसे जाय। ओ पीर केवे माँ हुक्म दियो रे। ओ पीर केवे माँ हुक्म दियो रे, ए रतना कुंभलगढ़ जाय, वीरा मारा राम दे रे वीरा, ए कर लेवण आय अळगो सासरो रे मन में माता मिलण रो ताव। अळगो घणो रे सासरो रे मन में माता मिलण रो ताव। भलामण करा दोष थी, पाप नहीं लागे एकर थी। बा नामराज रो, बेटी अपनी राम सभा रो, सुणे सांभळे सतियां रो। बोलो जो लग अवतार की। राम जी महाराज। सुगणा बाई एक अर्जी दी, प्रार्थना करी बाबे ने, हे प्रभु, ए वीरा, आ थारो ब्याह मंडियो है, थारे ब्याह मंडी ले जाए, फेर ले जाणे तो कोई दिन कोनी। सुगणा बाई के वीरा रामदेव रे एक लेवण आई, अळगो सासरो मन माता मिलण रो चाय। परणाई अळगे घणी वीरा लीनी नी संभाळ। आ जी उमजे आ पुंगला धोरिया में पड़े काळ पर। वीरा रामदेव रे एक लेवण आई, अळगो सासरो मन माता मिलण रो चाय। सुगणा बाई के सासू जितरो सासरो, मेरा माता जितरो पीर। जद भुरजाई घर आवसी थारो वस नहीं चाले वीर। ए वीरा जवाई रे सासू वे जितरो सासरो है, ए बेटी रे माता वे जितरो पीर वे। सासू जितरो सासरो, माता जितरो पीर, जद भुरजाई घर आवसी थारो वस नहीं चाले वीर। वीरा रामदेव रे एक लेवण आई, अळगो सासरो मन माता मिलण रो चाय। के बेटी ने दोनों जुरे बूढ़ा मायर बाप, अळगो लिखन लिखावे रे जोशी तने क्यों नहीं खायो काळियो? अरे जोशी वीरा इतनी दूर तो पुंगलाला धोरा में आयो, रास्ता में कटी कन काळियो नाग नहीं खायो। वीरा रामदेव रे एक लेवण आई, अळगो सासरो मन माता मिलण रो चाय। के एकर वीर बताई दे मण पीवरिये रा रूख। कुण जाणे कदे होसी सिरा फेर रुणीजे ढूक। बैठो, बैठो, जोता ही बैठो। काई बात है? हम बैठो सवार रूप थे, बस उठो जाता रहो तो मैं की होना। अने और तर भजन कोई कथा सुणे, मैं तो पहले ही क्यों कोई सुण लो। अब आ भाई की वही वाला भजन सुणाओ। बोलो भक्त भगवान की। तो भगवान ने सुगणा बाई कियो, बीरा, एक बार मैं पता गांव रा रूंखड़ा दिखाई दे। एकर बीर बताई दे मने पीवरिये रा रूख। आ कुण जाणे कदे होसी बीरा फेर रुणीजे ढूक। बीरा रामदे रे एकर लेवण आई, अलगो सासरो मन माता मिलण रो चाय। के ओळ्यो सुगणा बेन री बीरा बना लाल दस गाय। और पीर के मां हुक्म दियो रतना तो पुंगलगढ़ नी जाय। तो सुगणा बाई री अर्जी भगवान रे काना में पड़ी है। भगवान माता ने कियो, माता, आप मने आज्ञा देवो, सुगणा ने मारे ब्याव रो पतो चाल गयो। सुगणा कल्पना करे, मने पुंगलगढ़ जाणो पड़सी। माता मैणादे री के बेटा, तो बान बनोड़ो बैठोड़ो है, तेरे नौकर चाकर घणा ही बैठा है, बान भेज दे। तो भगवान के प्रेमी भगत रतनो नाव राईको, काई रतने ने भगवान कहे, काई जार कहे रतने ने, काई बातां बणे देखो। भगवान रतने ने कहे, गाव नी जाणूं, नाव नी जाणूं। खोज क्या लगी ने, बादशाह लेने बवकारा रे। हाँ, डाली अर्जी दबे लगी ने, बादशाह ले भवकारा रे। ए पन्नालाल जस गावे राम रा, बड़ी बात अवतारा रे। ए पन्नालाल जस गावे राम रा, बड़ी बात अवतारा रे। ओ रतना रे वीरा रे ला सुगणा ने, कदी न आई ये दीवारा रे। ओ रतना रे जाला रे भाई ने, कदी न आई ओ दीवारा। महाराज रा भला करा दोष थी, पाप नहीं लागे एक रती। वाह वाह, नाम राज रो बैठी अपनी राम सभा रो। कृष्ण भगवान की। भगवान कहे रत्ना ने जार कियो, रत्ना, तन बाई ने लावण जाणो पड़ी। भगवान जोर हूँ जा रत्ना रे घरां के जोर हूँ पहली हेलो करियो, जोर हूँ, रत्ना, रत्ना। रत्नो ऊंडो बोलियो। हेलो। रत्नो होळे बोलियो है। भगवान कियो, रत्ना, आज होळे क्यों बोले, काई बात है? कियो बाप जी, बात काई है? आ थे न माता मैणादे बार बातां करां ने पुंगलगढ़ री। मैं कानां शोभा हुण री है, पुंगलगढ़ रा पड़ियार बैठा कागला उड़ावे। अरे, अरे, क्या बात। के रुणिचे ऊं कोई आदमी आ जावे तो आपरो गढ़ अधूरो पड़ियो है। अभी गढ़ नींव में दे परा गढ़ पूरो करां। तो बाप जी वो गढ़ माऊं पूरो होतो दिसे। भगवान कियो, रत्ना, तन फूल री छड़ी लागण दूं कोनी, ए तन बाई ने लावण जाणो ही। रत्ने कियो, बाप जी, हूँ गांव नहीं जाणूं, नाव नहीं जाणूं, सुरत नहीं जाणूं, बस सिरदारां री। बा गांव जाणूं नहीं, नाव जाणूं नहीं, बंदे की ओळखूं कोनी। भगवान कियो, मारो गांव है पुंगलगढ़, नाम है रतन सिंह। ए सांवली सुरत है पड़ियारां री। जात रा पड़ियार है, सांवला घणा ही है। ए तने बाई ने लावण जाणो ही। गांव पुंगलगढ़, नाम रतन सिंह, सांवली सुरत है पड़ियारां री। ए रत्ना रे जाला बाई ने बा कदी न आई है तिवारा री। भगवान कहे, थारे घर में घणा ओटारू रत्ना, कमी नहीं है सवारां री। थारे घर में ओटारू घणा ही है, ए सवार तू पक्को है, ए तू मारो विश्वासी आदमी है। हे जड़ी आ बात यार पाछो मने कह दे। प्रेमियों, भगवान के रत्नो राई को एक अति प्रेमी हो। देखो, प्रेम तो एड़ो भगत कोई कोनी, भगवान के प्रति प्रेम कोनी। सब भक्तां रो भगवान के प्रति प्रेम है, लेकिन प्रेम प्रेम में अंतर है, फर्क है। एक तो प्रेम हुए, एक प्रेम हुए प्रेम, अति प्रेम। अति प्रेम किण मायने हो? अति प्रेम हो बिदराणी रे मायने। ज्यों कृष्ण भगवान विदुर जी रे घर आया, बी टेम बिदराणी स्नान करने बैठा संपाड़े रे मायने। अर भगवान को वो रूप देखियो, अर रूप का दर्शन होता ही अति प्रेम में, बी गहरे प्रेम में सब सुधि भूल गया। बाने आ ई सुधि कोनी, मारे को शरीर से कपड़ा पेरुड़ा है कि नहीं पेरुड़ा। बी अति प्रेम रे मायने बे सब सुधि भूल परा अर वस्त्रहीन बारे आ गया। बारे आपरा दंडोत प्रणाम कर रो और भगवान की सेवा में लाग गया। भगवान के देखो प्रेम रे मायने सब सुधि भूल गई, कपड़ा पहने भूल गया। आ भगवान ने वे प्रेम रे मायने भोजन करावे, आ मायने केला लार जिमावे, तो गिरी गिरी तो नीचे नहीं के छिलका छिलका जिमावे। जिते कुदरती योग बारो कोई विदुर जी बारे गेवड़ा, विदुर जी आया है। ए विदुर जी आप आता यार देखिए रो मामला तो उतर के करे। बारे से विदुर जी आए, खाटे खारे बोल सुणाए। ओए कांगे तेरी तन री सुधि अकल भांग खावणा। और थारे शरीर की सुधि कोनी, थारे शरीर पर कपड़ा ही कोनी, ते अकल निकल गई, भांग पी ली, काई बात है? देखियो पिया, मैं देखी कपड़ा पहरोड़े होते वाले। वो तो बोल गई, जाओ कपड़ा पहरो। अबे विदराणी कपड़ा पहरने गया है। जन विदुर जी महाराज भगवान के बाप जी भोली है। देखो कितनी भोली है। प्रथम तो कपड़ा पहनना भूल गया, दूसरे में आ देखो, ओ माल है जो गिरी तो नीची ने के, थाने छिलका छिलका जिमावे। विदुर जी गया जा परा, आसा सा केला लाया, चार पांच केला लाय परा। भगवान ने जिमावे प्रेमियों। आ विदुर जी भगवान ने गिरी गिरी जिमावे। भगवान कृष्ण भगवान जीमता जीमता विदुर ने काई केवे के साधु भूखा प्रेम रा, ए विदुर, साधु भूखा प्रेम रा, ठंडा बासी खावणा। के कृष्ण जी सुणो विदुर जी, वे स्वाद नहीं। ए विदुर, तो छिलका में तो प्रेम हो नी, जितो दाल गिरी भी कोनी। फिर मांयने अति प्रेम हो। तो जो ही भगवान के अति प्रेम कुण हो, रतनो नाम एक राईको हो, वो अति प्रेमी हो। तो रतनो राईको भगवान ने कियो, बाप जी गांव जाणूं नहीं, नाम जाणूं नहीं, देखी ओळखूं कोनी। भगवान कियो, गांव कुंभलगढ़ है, नाम और रतन सिंह जी है, जात रा पड़ियार है, सांवला घणा ही है, तने बाई लेवण जाणो ही। भगवान कियो, देख रतना, आपां री जाटी बोली है। आपां पगरखियां पहरी, खोळा टांगिया, घर में ही जाता रहां। बे गणपतिया सिरदार है, हेंगारे लारे हेंगारो देणो, जीकारे लारे जीकारो देणो, बूढ़ी माता ने बतलाणी और नरमाई राखणी। रीस मती करे ना, भगवान कहे नरमाई से बात करीजे, आ ध्यान राख हेंगारा री, आ रीस मत करना, भूंडा बतावेला, करेला बात गिंवारा री। आ रतना रे जाला बाई ने, बा कदी ना आई है तिंवारा री। भगवान के मतना मती उड़ाई रे रतना, लाज राख परिवारां री। और भीड़ पड़े बठे याद करीजे, सहाय करूं म्हारे प्यारां री। ए रतना, टेम अबखी पड़ जावे, कोई भीड़ पड़ जावे, बठे हेलो कर दे, तेरे हेले ही हाजर हूं। आ तने बाई ने लेवण जाणो ही। तो रतने कियो, बाप जी, आ थाने 2-4 दिन पहलो कहणो चाहिए, मन ही मेलणो थाने, तो 2-4 दिन पहला बात कहणी चाहिए। भगवान कियो, रतना अबे काई हुयो? के बाप जी, होयो काई हुयो, टोळो जको हगळो बाड़मेर देखण गियो जाला चरण वास्ते। म्हारे कने कोई साधन कोई है कोनी। आ बात हमें पहला कहता तो हूं कोई साधन राखतो। भगवान कियो, रतना जेड़ो है, जेड़ो थाको बिल्कुल धर्म राखियो वेलो एक दो तो। जेड़ी थाको साधन है तो कोई लिया, तने बाई ने लेवण जाणो ही। आ भगवान उत्तर तो भगवान रतनो दे सकियो कोनी। देखियो उपाय करो तो उपाय वहां पर हालणो हुवे कोनी। रतने काई उपाय सोच्यो है, एक टोळे रे मांयने 15 दिन री कोई एक बैठके बैठोड़ी टोळड़ी। जकी केड़ी रंग रूप री, नाकड़ो तो खींचड़ा खावड़ो, कानां री बूची। आ रतने राईके बी टोळड़ी ने जा परा दो चार मला बाई वे आगे और टोळड़ी मारसाब जी ने कियो बैठी करां। अब टोळड़ी ने बैठी करी तो तीन पगां ताण खड़ी हुई है। थोड़ो बायरो तेज आवे नी तो हमें हाथ बंध देणो पड़े। आ रतने विचार देख्यो रे, आ टोळड़ी 6 महीना ही उठे कोनी, यूं आपां जाणो होवे। अब रतनो राईको बी टोळड़ी ने के एक डोरी रो बेरचो घालियो है, अर एक भागले रो अडोल मांड लियो है, मोटो एक भागलो कड़िया रे बांध परो, अर एक मोटो धमाल बांध परो, रतनो राईको हल तस परो। अर भगवान रे आगे ले जा टोळड़ी ने हाजर करी के बाप जी म्हारे कने आ टोळड़ी है। भगवान के तार एरोप्लेन हो जा जा तो भाई। अरे एड़ी टोळड़ी कने अठे तो साधन कोनी। अब रतने राईके जयकारो करियो है। ए करता ही टोळड़ी आली नीची पड़ गई। रतने विचार करियो, आ टोळड़ी 6 महीना ही उठे कोनी। यूं आपां जाणो होवे। अरे, अरे, क्या बात। तो काई रतना राईको, भगवान कियो ले रतना जा भाई। तो काई आज्ञा ले परमात्मा हूं, रतनो राईको टोळड़ी माथे सवार हुए। रतने तो विचार देख्यो, आ टोळड़ी उठे ही कोनी 6 महीना ताई। काई भगवान आपरी एक कला, भगवान श्री रामदेव जी महाराज 15 कला अवतार, आपरी एक कला काई टोळड़ी में वर्तमान करे। काई टोळड़ी आकाश मोती तो किसी बब गैर काई बातां। थोड़ा थोड़ी मात। ओरे ओए दिनड़ो। आयो जायो काकड़ छोड़ जाय रे राम। ओए दिनड़ो। आयो जायो रे काकड़ छोड़ जाय रे राम। ए पूछे रही को। भूखे वाया ने बात। ओरे गेवाड़ा। ओए मार दियो। तो पूंगल गाँव रो रे राम, कोई मार दियो। बता दो पूंगल गाँव रो रे राम। ए राम राम मार दियो। जावे गढ़े मुल्तान। ओरे रानी का। ओए जीवणो। मार गियो पूंगले गाँव में, हरे राम। ओए जीवणो। मार गियो। ए पूंगले गाँव रो, हरे राम। ए पूछे राई को पणियारा में ओरे पणियारा। कोई घरे तो ए बता दो पूंगले राव रो, हरे राम। कोई घरे तो ए बता दो पूंगले राव रो, हरे राम। पणियारा कवे, ए छोटा छोटा कांगरिया, हम मोटे भाटे री नी। ओरे राई का। कोई मोटो रे। एके जड़ीलो घर रे बारणे, हरे राम। कोई मोटो रे। आंखे जड़ीलो घर रे बारणे, हरे राम। ए कसगर गावे बने। प्रेमी पन्ना। ओरे राधिका। कोई प्रेमी रे। ए भगता ने सोरा राखियो, हरे राम। कोई प्रेमी रे। हाँ, भगता ने सोरा राखजो, हरे राम। नाम राजा रा भला करा दो सती, पाप नहीं लागे।